पो दोलो दोदो ठाहियो वियो। धाड़ेलनि खे दोई पो दोलो दोदो ठाहियो वियो। जिनसी बुखिन बगड़नि खे हरणनि ते हिरायो वियो। किन खे चट वेदार तछी चाह मजां चटरायो वियो। किन खे चीका ठठ जा ॾेई पेजारो ते परचायो वियो। जेको कीन विकाणो तिन खे मिंटनि में मारायो वियो। मुंहिंजी बूह खे बख़्शिश सम्झी बगड़नि खां बहिलायो वियो। सहे जहिड़ी मुंहिंजी सिंध खे कुतनि खां कुटायो वियो। कहिड़े ॾोह में आख़िर मूंसां एॾो कीस करायो वियो। कहिड़े ॾोह में आख़िर मूंसां एॾो वैल वायो वियो। काल बि मूं लाइ फाई हुई अॼु बि मूं लाइ फाई आहे। हिते काल वॾेरा शाही हुई अॼु बि वॾेरा शाही आहे। काल बि साॻी धूड़ हुई अॼु बि साॻी छाई आहे। सिर्फ़ु वॾेरा शाही पंहिंजी सूरत बि बदिलाई आहे। काल बि उताकनि ते गेरे मुंहिंजा पटका लाथा विया। थाणनि घाणनि मंझि घुराए तोक गिची में पाता विया। काल बि मुंहिंजी नगरी में न्याणियुनि जूं पोचियूं लीणूं थियूं। काल बि मुंहिंजे जोधनि लाइ ज़ेवर ॼण ज़ंजीरूं थियूं। काल वॾेरो विरची मूंखे मारे मारूं ॾींदो हो। संध कुटे पोइ सहके हू सिंधी में गारियूं ॾींदो हो। मुंहिंजी नगरी हाणे हर वर्दी पोश वॾेरो आहे। जंहिंजो मुंहिंजी वस्ती वाउण घाट घरनि ते घेरो आहे। अशराफ़ इज़तदार उनजे दर ते न को खैरो आहे। चुगली खोर ऐं चापलूसनि जो उनजे दर ते देरो आहे। हीउ कंहिंजो पटको लाहे थो कंहिंखे गुम कराए थो। पंहिंजनि सां मुर्गियूं खाए थो ऐं माण्हुनि खे मुर्गो ठाहे थो। हर सिंधी खे एजेंट ऐं काफ़र कोठे कुटराए थो। पापियुनि जो पगमट आहे पर हीणनि खे ई साए थो। कब्ज़ा गेरी आहे किरत हुनजी हर कंहिं चीज़ खे चाहे थो। सारा लैंड हमारा हिजे वाक वॾी वरजाए थो। पर ॼाम शोरे जे छोरनि खां कुझु छिरके थो लहराए थो। आहे वॾेरो साॻियो पर ॿोली ॿी ॻाल्हाए थो। पर ॿोली ॿी ॻाल्हाए